अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। अच्छा शिवान किंग कॉमेडी के तरफ से तनी मसाला सुनी लो रौला लो सोचत हो के कि खाली भजने कहीं से कहा तनी मसाला ना सुनिए हां ना मसाला काम चली एगो औरत से कहलस का कहतिया कि ये सखी हम मर्दा के अपना मुंह से नया बात सुनतनी आज तक ले ना सुनले रहनी है लेकिन अब सुनतनी का होला? और औरतिया कहलस का कहलस? अच्छा का कहे आखिर कहबू तब ना हम जाने तो औरतिया से कहलस का कहत हो ए सखी सैया रो सीताराम